नमस्कार, स्वागत बा आप सभी के। तो आज के ई वीडियो में हमने बात करे वाला बानी भोजपुरी रॉक स्टार सिंगर रितेश पांडे जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही बेहतरीन गाना आ रहल बा रोपनी के ऊपर। जी हाँ, रोपनी के समय भाई और रोपनी के ऊपर रितेश पांडे जी के गाना आ रहल बा। गाना के नाम ही बा रोपनिया कौला भौजी। जी हाँ, रोपनिया कौला भौजी, जोना के रितेश जी के साथे अंतरा सिंह प्रियंका गौले बाड़ी, जेडी बहादुर जी लिखले बाड़े, संगीत छोटू रावत जी देले बड़े। वी आर म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पर ये गाना आप लोगन के बीच में एक दो दिन में रिलीज हो जाई। अभी पूरा कन्फर्म रिलीज डेट ना आयल बा, अभी सिर्फ एक पोस्टर आयल बा, जो कि खुद रितेश पांडे जी शेयर करके जानकारी देले बड़े कि बहुत जल्द आप सबके बीच में ये गाना आ रहल बा। तो पोस्टर कैसन लागल, नाम कैसन लागल, आप लोगन के कमेंट में जरूर बताएं। गाना के रिलीज डेट जैसे ही आ जाए आप लोगन के हम सूचित कर दें। बस आप लोग हमने के फेसबुक और यूट्यूब के साथ बना रही, फेसबुक पर फॉलो कर ली और यूट्यूब पर सब्सक्राइब कर ली। सारा अपडेट आप लोगन के मिलते रही टाइम टू टाइम। तो ये वीडियो पसंद आए तो लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। जय भोजपुरी, प्रणाम।